मुरली, अरे तेरे बाप का है, साला उल्लू का पठा। कैसा कैसा आदमी गांव में रहता है, सरपंच को जाके बताएगा, पूरा गांव को बताएगा, साला नाक में दम करके रखा है। तेरे को नहीं छोड़ेगा रे मुरली। अरे सरपंच साईं कहाँ गया बाबा? ओ सरपंच साईं, ओ सरपंच साईं, अरे बाबा लुट गया, बर्बाद हो गया सरपंच साईं। का बात है सेठ जी? अरे सरपंच साईं क्या बताए हम आपको, एक बार बोलता है, 10 बार बोलता है, वो मुरली का बच्चा को समझा दो, नहीं तो हम उसका मर्डर कर देगा, मर्डर कर देगा बिल्कुल। हाँ। जा साले ल मार, ओखर मारे मोर दिमाग खराब हो गे। देखत हस ये दे, फाइल मन ला ये डहर के वो डहर कर दे। अरे उधर क्या दिखाता है, इधर देखो नी, ये पूरा सामान को ले जाके वो बच्चा लोगों को खिलाता है, साला अपना बाप का माल समझता है। हाँ? इसको देखो बाबा, बर्बाद कर दिया, उसका मर्डर करेगा बाबा, मर्डर। चल साले ला, ओला बिल्कुल नहीं छोड़बोन, ओला पकड़ के ओकर हाथ पैर तोड़बोन, अउ जैसे हो जाए ना ओला देख मुरकेट देबोन साले ला। चलो मेरे साथ, उसका हड्डी पसली तोड़ेगा, काट काट के कुत्ता लोग को खिलाएगा, कुत्ता लोग को उसका गोश्त खिलाएगा, मैं तेरे को छोड़ेगा नहीं। ए ओंकार दाऊ, ए ओंकार दाऊ। अरे सरपंच साहब, जय राम, जय राम, जय राम सेठ जी, जय राम। काय का राम राम, काय का जय राम? तुम्हारा लड़का तो हमारा पूरा जीना हराम कर दिया, पूरा सतनाम कर दिया नी। अरे मुरली ल बला तैं। अरे का मुरली कहिथस? मैं तोला बोले हूँ ना, मुरली ला पहले बला। अरे कैसे गोठियाथो सरपंच साहब? अरे गोठियाए वाले बात नहीं, ओला बला के ला ना तैं। ये तरिया गे हे दादा। तरिया गे हे तो फिर भी बुला के ला ओला। तरिया गे हे दादा, मैं कैसे अभी बुलाए जाऊँ? अरे उसको बुलाओ बाबा, उसका आज हड्डी पसली तोड़ेगा नहीं, उसको बुलाओ, मुरली कहाँ है? छोड़ा नहीं, समझे? अरे अति गुस्सा काबर होथो सेठ जी, पहले बैठ तो ले लो थोड़ा। वो बैठबो बाद में, पहले बुला के ला ओला। बला के का उटपुटांग बात कर डरिस तेमे सरपंच साहब? वो आही तब हम बताबो। आज तो पटेल के पाला पड़े हस रे मुरली। अरे ते मोर हाथ में तो आन दे। ए ओंकार, कहाँ हे तोर टूरा? बाहर निकल। आज मोर बाड़ी में जाके पूरा भांटा मिर्चा के सत्यानाश कर दिस। अरे मुरली, जतिक ते नी नाचे होबे, वइसन नचवाहूँ रे। हाँ, अरे पटेल के पाला पड़े हस रे। हाँ, गदार गोला, गदार गोला, भवा के मारेगा। ये भवा के, ये ले, आओ, ये ले, हरामखोर, ए हरामखोर, ये ले, ये ले, ये ले। बड़ी बाबा जल्दी बुलाओ ना। हमर घर में कैसे भांटा मिर्चा फेंकाथे दादा? अरे कोन हे रे? अरे का हो गे? हरामखोर, ए हरामखोर, ये ले, ये ले, ये ले। कोने के फेंकथे का भांटा मन ला, का फेंकथे का? ये दादा! ओहो, कंझा गे रे, आँखी कान ह उतरा गे तइसे लागथे दादा। ये ले भड़ाक मार, ये ले। कोन हे बे? दासना रे, मार दिस रे। ये ले भड़ाक मार, ये ले। बड़ी बाबा, ये भी घायल, वो भी घायल। अरे कौन मारता है बाबा? अरे बाबा मत मारना, मत मारना बाबा, झूलेलाल मत मारना। आय, लगता है चला गया। ए ओंकार, कहाँ हे तोर मुरली ह? ओला कचार दूँ मैं, हाथ गोड़ तोड़ के बैठा दूँ मैं। पूरा हमर बाड़ी के भांटा मिर्चा के सत्यानाश कर दिस। ये मुरली। अरे नहीं बाप रे बाबा, मैं मुरली नहीं, सेठ हूँ। मोर दिमाग खराब हो गे, मोर कचार कचार के मार दूँ, हाथ गोड़ तोड़ के बैठा दूँ। ये कचार दूँ। अरे मुरली, हलाल कर देहूँ, काट काट के कुकुर मन ला खवा देहूँ। ये कोन आगे हे? अरे ये तो हाल चढ़ गे हे रे। सरपंच, अरे ये कोन आगे, आगे दे? अरे बाबा, तू काय को यहाँ पर मार खाने को आया है? इधर देख, नाक का पकोड़ा बन गया है नी। मुरली। अरे मैं नहीं हूँ बाबा। मुरली। नहीं दादा, मैं हरिशंकर पटेल हूँ, देख कचार दे हवे, दे, दे, दे। ओंकार, देख तो टूरा के हाल हे दे। देख अंडा के, देख अंडा के का हाल कर दे हे। ये में मोर का गलती हे दादा? मुरली ल त मैं तरिया डहन भेजे रहेंव दादा। अंडा ला मोरे हे मैं। सब कोई ये हराव तो। अरे, अरे, एला हराव। तुमन जानथो नहीं मैं गांव पंडित हों तेला? हाँ, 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 जानथन। सब घर जजमानी करथो नहीं मैं? हाँ, हाँ। हैं? सब जानथन। अउ ये का टूरा मुरली। हैं? अच्छा, ये ओंकार के टूरा। हाँ, ये ओंकार के टूरा मुरली। हाँ, हाँ। आज नहाए जात रहेंव तरिया, तरिया में नहाए गे रहेंव मैं, हाँ? अच्छा। मोर पूरा क्षति गति कर दिस। कैसे महाराज? अरे कैसे का? चंदन सही पूरा अंडा ला बोथ दिस। अरे। हैं? पूरा बस्सात हो देख। अब हम भी हमारे दुकान में ऐसा चंदन रखेगा नहीं। हाँ, मंगा लेबे दू चार ठन। अरे चुप! तुमन अपन बिजनेस के बारे में सोचत हो, लेकिन अभी तक वो हरामखोर मुरली हे कहाँ? अटकन के मटकन, दही के चटकन, जल्दी खोलो मोरे ढक्कन, खोले हबे भैया, खोलो मोरे ढक्कन, खुले हबे, बिलइता के मुसवा भाड़ी म सपट के, बिलइता के मुसवा भाड़ी म सपट के, भाड़ी म सपट के, भाड़ी म सपट के, जी भाड़ी म सपट के, जी भाड़ी म सपट के। मारो! नहीं दादा, का नहीं करे ते मैं पहले पूछ तो ले ले दादा। नहीं, नहीं साईं बाबा, नहीं दादा। कोन ला मारो? तोला मारना है। सबले पहली ये बताओ, तुमन मोर घर में कैसे आए हो? हाँ, हम कैसे आए हन? हम तोला खोजत आए हन। काबर खोजत हस? हाँ, बड़ा मुश्किल से मिलेस ते। मिल गयो ना? मिल गए। अउ ते मोर ऑफिस में जाके पंचायत में मोर फाइल के सत्यानाश कर दे। गलत बात। काबर? मैं तोर ऑफिस में चेकिंग करे ल गे रहूं। हाँ, ते कलेक्टर हस? तै घोटाला करेस नहीं? ते फालतू बात मत कर। ते किसे कर लेबे? ते मोर बड़े साहब हस। हाँ। फालतू बात करथस। अरे, सरपंच दादागिरी करथस का? मैं दादागिरी का बात है? हैं? हमर बनाए सरपंच। कैसे गोठियाथस ते हा, रे? फालतू बात करथस। ते मोर दिमाग ला खराब मत कर। किसे कर लेबे? अरे, मैं बहुत कुछ कर सकत हूँ। हाँ, बहुत देखे नहीं सन। हाँ, जा, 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 जा। निकल तो मोर घर ले पहले। देखत हस? अरे, मैं समझा दूँ दादा, मैं समझा दूँ। हाँ, हाँ, और का है? अरे बाबा, मेरा कितना नुकसान किया नी? का नुकसान करो तो? अरे बाबा, मेरा पूरा नड्डा, मुड़कू, प्याऊ, सबको, पब्लिक को, बच्चा लोग को खिला दिया नी, और पैसा भी नहीं दिया नी। अरे, मैं तोला पैसा देत रहे हूँ, ते पूजा करत रहेस, लेस का पैसा ला? अरे बाबा, पूजा करेगा तो पैसा कैसे लेगा नी? पर भी पैसा तो देना चाहिए ना बाबा, अच्छा आदमी। हाँ? आँख दिखाता है, देखो बाबू, ऐसा आँख मत दिखाओ। ये सब तोरे? हाँ, मेरा है नहीं तो क्या? ए, ले जा। नहीं रे सेठ जी, मैं सब समझा दूँ बेटा ला मोर। ऐसे? ठीक, तोला बताता हूँ। का सरे मुरली, इकर मन के थोर, और ये पटेल भी आ है। तोर का है? तोर का है कहा? हाँ? अरे मुरली, तोला सोचना चाहिए। हाँ। काकर बाड़ी में आए हो इसी के? हाँ। हरिशंकर पटेल के बाड़ी रही। ए, फालतू बात मत कर। अच्छा। ये बता, बाड़ी तोर एक पटेलिन के? अरे बाड़ी मोरो या पटेलिन के घला। नहीं, नहीं, नहीं। जे हा बारी के काम करथे, रखवारी करथे, तेखर बारी होथे। अउ बारी पटेलिन के। अउ ये बता, ये भांटा काखर ए? भांटा मोरे। अरे पटेलिन के गोलिंदा भांटा। कैसे गोठियाथस ते हर कर रे? फालतू बात करथस। ए ले, धर। ए, जरा भी बोले के तमीज नहीं है ना। तोला तमीज है का? वाह। हैं? तोला तमीज है का? ऐसे फिर दादाजी धर तोला। अब नहीं बेटा। नानचुन आदमी। अच्छा। हाँ। अब ये देखा था, ये तो कुम्हड़ा ला, एकर सत्यानाश काबर करे? ये? ये कुम्हड़ा है? अरे कुम्हड़ा नहीं कहा था। का हो गया ये हा? अरे सब टीड़ी पीड़ी कर देते हैं। एक काम करना भाई, एला तेहा लेग जा। ओहो। काबर ऐसा तू का बताओ रे? मार कचार कचार के मार देते, ऐसे लगा कि। अरे जाना, बहुत देखेन मरैया। हाँ। चल, चल, चल। मैं समझा दूँ। चल, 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 चल। अरे समझा दे। मैं समझा दूँ। कस रे बाबू। हाँ। सरपंच ला ते बनाए। हाँ, हाँ। पंडित ला घलो ती बनाए रे। ओला भी हम बनाए हन। हाँ, हाँ। ती बनाए रे बेटा। हाँ। असन जजमान मिले नी, हाँ। तो मोर घर भर जाए। हाँ, भरते छे। भरते छे, भरते छे। हाँ। हाँ, अउ भरबे का? ठोकी के पूरा अंडा ला बोलते हैं वो मुंह में। हैं? एक काम कर पंडित ते, हाँ। एक काम, हाँ, कैसे करूँ? आओ लेके। सी, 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 सी। घोर कलयुग आ गे। देख, देख सरपंच, देख, ये टूरा चाल, देख। ए ओंकार, समझा भैया, ये ला समझा। हैं? ये बता पंडित एतिया। हाँ, का हो गे रे? पंडित के धरम होथे तो आँखी फूट के दिखत नहीं है का बोलथस अरे, मोला? त मैं दतवन ला कुचरत रहे त तें नहीं देखत हे, तोर आँखी मूंद रहे का? उहिल सोझ बाय कितेस नहीं, दतवन ला कुचरत हूँ कि के? त सोझ बाय त क्या हो? तोर आँखी फूट गे कहाथस मोला? हाँ, आँखी फूट गे कहाथस। सरपंच, ये समझा यार, हैं? दिमाग खराब कर दे टूरा। बहुत दिमाग ला खराब कर दे। अरे जाना, बहुत देखेन अइसन पंडित। अरे बाबू, महामृत्युंजय के जाप करहूँ, सत्यानाश होही तो। हाँ, हाँ, पहुंचे हुए पंडित हो। हाँ, समझे? अरे बेटा, सोधे मंत्र पढ़हूँ नी। हाँ, सोधे मंत्र। आ जाबे ते। अरे हाँ, वो बजरंग बाण जानथस रे। बजरंग बाण। हाँ, बजरंग बाण। मार रे, मार, हाँ, मार, मार। मारहूँ तो सोधे मंत्र मार। अरे मैं फूकूँ, गुरु फूके। सोधे मंत्र मारते हैं। मारो। अभी बजरंग बाण मार। मारो। अरे हाँ तो। का वो तुमन ऐसा मंत्र मारो। मार ना। मार। मैं फूके मोर गुरु फूके, फूके से गुरु पार्वती, चटिया मटिया भूत प्रेत मरी मसान, मारा बजरंग बाण, मोर फूके मोर गुरु फूके, आसू, आसू, आसू। रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। तोर वो सोधे मंत्र ला रख बेटा, तोर एकर रख, काम दिही, भविष्य में काम दिही। अच्छा, वो काम नहीं आय? हाँ, ए मेरा, ए मेरा, ए मेरा, हाँ। काम नहीं आय? हाँ। हैं? हाँ। ओखर ले बड़े मंत्र जानथों। हाँ, का मंत्र जानथस? देखबे? हाँ। हैं? हाँ। सब गवाही रहना। हाँ। सब गवाही रहना। बड़े मंत्र मारहूँ नी, हाँ। पंडित पल्ला भागी। हाँ, पल्ला भागी। हाँ। हाँ, ले भगा। भगा? हाँ। ये एक बड़े मंत्र। सरपंच, सरपंच, समझा ये, समझा। ये ना, ये हमन ला सब झन ला बेवकूफ समझाथे। हव। समझइया के बात नहीं है, जे जैसन है तेला तैसे समझे जाथे। सर में चढ़ गे हे। अउ सब झन के हो गे रे। हाँ। फिर ये, अच्छा, ये। मोर मुर्गी फार्म में ते काबर आए रे? एमेर आके बात कर। अब ये अंडा के सत्यानाश कोन करे? एमेर आके बात कर। सबले पहली ये बता ते हा, मोर घर में चक्कू धर के कैसे आएस? हाँ, हाँ, हलाल करूं तोला कहिके। कोन ला करबे? तोला। हलाल करबे? हाँ। ले कर ले, ले कर ले, ले कर ना। अरे समझ जा सर, काबर मुंह चोरी कर। ये हलाल करही मोला? अरे नहीं बेटा, वैसे नहीं। मैं एकर फार्म में गयों। हाँ। एकर मैनेजर साले मोला कथे, अच्छा। जा मुर्गी ल दाना दे दे। ओ। अब मैं देखेंव अंडा मन रखाय हे। हाँ। अउ सब मुर्गी मन पिंजरा में बंद हे। अरे। त मैं केहों अंडा ल कोन सेही? हाँ। त मैं मोर का गलती दादाजी, त मैं अंडा ल से ल बैठ गयों। अरे। दे बर बैठे रहते हैं मैं। हाँ। नहीं का? बात करथस। कस रे? हाँ? अंडा ल से बर बैठबे, फूटही नहीं रे। नहीं फूटे दादाजी। वाह। तरीका से सेबे ना ओला। हाँ। चिया निकलथे, चिया। हाँ, चिया। देख बेटा, ये मन तो बड़े बड़े गांव के, ये सेठ, ये पठान, ये कहाँ के महाराज, हाँ। ये सरपंच, वो बहुत बड़े लखपति पटेल, हाँ। तो मार काट के फेंक दिही बेटा। मोला मारही? अरे तारे ओकरे बर ये घर में आए रे। ऐसे? हाँ। एक काम करो तुम। हाँ। मोला मारो, मारो मोला। अइसन में काम नहीं बने। ये ना, आधा तो हमन सोचथन एकर एके झन ये ह लइका हे, अउ सियान समरथ, अउ ते मुड़ी में चढ़ गे हस। हाँ। एकर ले तो ये आदमी ल गांव में होना नहीं चाहिए। हाँ, हाँ। समझ में? नहीं, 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 ये गांव ले बाहिर करो। बाहिर करो, नहीं, बाहिर करो। अरे छोटे बड़े कदर नहीं जाने चाहिए। हाँ। अरे तुरंत निकालो नहीं। बिल्कुल नहीं, कदर नहीं करे भाई, काकरो यार। अरे हम तो, हमर बस चले तो हम तो तोला काट देबोन। मियाँ जी, मोर हाथ में रहते तो मैं भोंग देते। गांव से बाहर करो ना। मारो, ले मारो, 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 ले मारो। मारो ना। मारो ना रे। एला देख, ओंकार, एकर जिद्दी ल देख। ए मम्मी, ए दादाजी, एला धर, एला धर। मोला लगथे एकर राज यात्रा, राज यात्री आए हे। धर तो एला। अउ एला जमाई देना चाहिए। है ना? मारू। हाँ। मारू रे, मला रे। ये हमला मार दे। मैं समझा दूंगा। अरे, सुन, ओंकार दाऊ। ए, ओंकार दाऊ। सुन, एक काम कर, आज के बाद ये आदमी नहीं दिखना चाहिए। बिल्कुल नहीं दिखना चाहिए। अगर ये दिखी ना, समझा एला। तो हम काट के फेंक देबो। एकर हाथ तोड़ तोड़ के बैठा दूं मैं, आज के बाद कोई दिखी तो। ए पटेल, चल जी, वो हाँ, समझा दे। मियाँ जी, चल। समझाओ, चलो। चलो। तमाशा लगा। झूलेलाल। बड़ा समझा दे ठीक से। मैं समझा दूं। ये का अनित कर दे रे मुरली? बेटा, अरे मुरली, अरे उठ तो रे। पूजा परे पुजेरी भैया, अउ धोवा चाउर रे चढ़ाई। पूजा परे मोर मातर देव के, मोर पुरखा पार लगाई। कहाँ गे रे? हैं? हैं? ओहो, ते ह काबर अइसन छाती गति खेल ला खेले हस रे? बेटा, ये गांव के सरपंच, पटेल, सेठ, ये मन सब बड़ लखपति रे। पुलिस नेता से सब मिले हे बेटा। तोला काट के फेंक देबो कथे, गांव में दिखबे ते। अरे बहुत देखे दादाजी, मोला मारे हे ना, मोला मारे सबके सब मिलके। हाँ बेटा। देख लेना, ऐसे बदला लूहूं मैं, हाँ। देख लेना, फिर बदला बदला होथे। अरे नहीं बेटा, बदला भाई मत ले रे। ये लौठी उठा दे रे, कुकुर मार करके। हाँ। ते जा। ऐसे? दू चार दिन में तो मामा घर पे चल दे बेटा। दू चार दिन ना? हाँ। हैं? हाँ। ठीक दादाजी। हाँ। फिर समझा देबे ओमन ला। नहीं, मैं समझा दूंगा रे। आज लगिस तो लगिस। भाई के रे। आज के बाद लगिस ना। ओहो। हाँ, ऐसा। फिर जमा दूं हमन ला। इस बात ला मत कर रे। एक तो सियान आदमी असन में घूर घूर के मैं ऐसे तोर मारे मरत हूँ। ले जा ते, जा। जाओ ना। हाँ। ठीक। ते जा दादा। हैं? मोला मारे हो रे? कोई बात नहीं रे, बदला लेके रहूं। तोर संग नहीं तो तोर बाई संग, तोर बाई संग नहीं तोर दाई संग लेके रहूं बदला रे। बदला फिर बदला होथे। का समझथव मोला तुमन रे? मोला मारे हो? अरे कोई बात नहीं।